जोहार दोस्तों, जय धरम। सरना आदिवासी पर्व त्योहार यूट्यूब चैनल में मैं विनोद भगत आप सभी का स्वागत करते हुए एक नए टॉपिक को मैं लाने जा रहा हूँ, एक वीडियो लाने जा रहा हूँ। वह वीडियो है हम उराँव आदिवासियों के पर्व त्योहार और पूजा पाठ जो होती है रूढ़िवादी परंपरा सरना धर्म के अंदर में, उस एक वीडियो को लाने जा रहा हूँ। और वह वीडियो है माघ में जो पूजा किया जाता है, जिसको चाँड़ी पूजा बोलते हैं, माघ पूजा बोलते हैं, और उसको अन्य शब्दों में एड़ा मोखना कहते हैं, क्योंकि उसमें बकरे का बलि दिया जाता है। और बकरे का बलि देकर हमारा जो चड़ी है, चड़ी जो हमारा पूजा होता है, जो देवता है, और उस देवता को मतलब साल में एक बार बकरे का बलि देकर पूजा किया जाता है और पूरे गांव के लोग इसमें शामिल होते हैं। महतो, पहान, मुंडा, पुजारीगण, ये सारे लोग पूजा करते हैं और बहुत ही सुंदर ये माहौल रहता है, जिसमें आदिवासी समाज के, उराँव आदिवासी समाज के जो आंतरिक शक्ति है, धर्मेस का, माँ सरना का जो आंतरिक शक्ति है, जिसको हम अदृश्य शक्ति बोल सकते हैं, ये अदृश्य शक्ति वहाँ पर देखने को मिलती है, जिसमें एक व्यक्ति को, एक युवा लड़का को या बुजुर्ग को, किसी को भी आँख में पट्टी बांध दिया जाता है और अपना जो मंत्र उच्चारण है, प्रकृति और सूर्य और आदिवासी के बीच का, उसको बोलते हैं महतो, पहान, मुंडा, पनभरा और ये पुजारी साथी लोग। उसके बाद में उसके ऊपर एक अजीब सी शक्ति आती है और इस शक्ति के कारण वह मतलब एकदम चाहे कांटा हो, चाहे नदी हो, तालाब हो, पानी हो, कंकड़ हो, गड्ढा डिप्पा कुछ भी हो, उसमें वो चलने लगता है और दौड़ने भी लगता है। लेकिन एक खासियत ये है कि कहीं भी जाए वो लड़का इस अवस्था में, तो किसी को कांटे नहीं चुभती, किसी को पत्थर नहीं लगते, किसी को कुछ नहीं होता, नुकसान कुछ भी नहीं होता है। ये अदृश्य शक्ति का ये परिचय है। दूसरी परिचय ये होता है, एक बार इसी शक्ति का एक पहान बदली, महतो मुंडा बदली का कार्यक्रम चलता है। उस समय माँ सरना को जिस घर में घुसने की इच्छा होती है, उस घर में यदि उसको घुसना होता है तो लोहे की ताली क्यों ना लगा हो, वह ताली भी टूट जाता है और उस घर में माँ सरना प्रवेश करती है और वे लोग सरना को पूजा करने के लिए पहान का कार्य करते हैं, पनभरा का कार्य करते हैं या महतो का कार्य करते हैं। तो उस तरह की शक्ति को चलिए हम दिखाने का प्रयास करते हैं और आप सारे लोग देखते हैं, इसलिए बहुत बहुत धन्यवाद। सारे धर्म बेला बीड़ी बेला इन्ने एड़ा मोखना की इन्ने माँ के पूजन ना तम दी दावना चली गए एड़ा। एरा लगदर अक्कुन सवारी नना लक्कर रअनर और ये सवारी मनो और ये बाबुस गे सवारी मनो और ये लूड़ही जो रई, ईद आगे बढ़ो, आस आगे बढ़ो और जो दो तीन गो ढेलका उइकर रई, ये ढेलका नेहाय आलर गही नामे ती उइकर रई, बाबू गर गही नामे ती। और ये ढेलका ओन्टा दम्मा चेड़आ गे, ओन्टा एड़ा छोपआ गे और ओन्टा झंडा भोंगतआ गे, कारे भार चिआ खतरी गे उइकर रई। एका ढेलका एका बाबुस गही नामे नू रई, आ बाबुस दिम आ नलखन ननोस। ओन्टास झंडा भोंगतओस, ओन्टास एड़ा छोपओस, ओन्टास डम्मा अस्सोस। एन्ने लेखे एक कार्यभार मुड़स गही द्वारा मना लक्की रई। ओन्टा मुड़स जो मंदस, आस आ ढेलकन उइकस रअदस और आसिम अख़आ लगदस कि नेख़य नामे आ ढेलका नू टूड़रकी रई। एन्ने लेखा आ बबू बगर दिम ई तीनों नलखन ननोर। तो अक्कुन ई लूड़ही बारी बारी से तीनों ठो ढेलकन एमसरओ और एन्ने लेखा इस्तला कार्यभार सौंपना वाला पूजा गही आखिरी मनो। तो दगे इदिगी झलकन थोड़ा सा एरदत और आगेन्तन और एरोत। अक्कुन इसन एरा लगदर का इसन आ देवता उइकर रई, ओन साल पहले ती इसन उइकर रहचा और इस्तले केरे अक्कुन इसन पूजा पाठ मनो और इस्ते केरे चोखो ननर की अदगे पुना एड़पा चिओर, पुना अड्डा चिओर। इसन ओन्टा कोहा ले पखना उइकर रई और छोटे छोटे पखना हूँ चैर पाँच गो रई। आ पखनन ओथरआ लक्कर रअनर और ई पखनन ओथरका गही ख़ोख़ा इसन कोहा पखना गही किइय्या और छोटे छोटे पखना रई। इदिन चंडी पूजा बअनर और ये पूजा पद्दन स्वस्थ हुई। पद्दा नू बेमारी सेमारिन कोरआ मा चिई चंडी पूजा। अगर चंडी देवता दवले रओ होले पद्दा नू बेमारी सेमारी मा कोरई। एकदन का महामारी बअनर, एका लेखे एका कोरोना महामारी का चाहे इन्द्रिम इन्द्रिम महामारी बेमारी बअनर आद पद्दा नू मा कोरई। ईदिम रोकना छेकना गही शक्ति उइय्यी और एकअम भी बेमारी, रोगे, महामारी अदिन कोरआ मा चिई। एरा एन्ने लेखा मुन्धआ लक्कर रअनर और दू दोहड़ा ननर की किचरिन और अक्कुन ईस गे सवारी बरओ पूजा ननोर। आबदा तीखिल दिम कोहा इसन बिरही हिकौ। आबदा तीखिल अम्मे ती और दूसरा इन्द्रा हूँ मल्ला और एरा गुच्चा दगे एरोत एकासे मना लक्की रई इसन अदिन। एरा लगदर अक्कुन एन्ने लेखा ईद नया एड़पा बिद्दिया। अक्कुन ईद तितली मन्ने हिकौ और तितली मन्ने गुसन बरचा और तितली मूली किइय्या अदिगे अड्डा ख़क्खरा। इसन चाला अयो मंजूर मंजा और इसन बरअर की चंडी पूजा नू जो पखना रई, आ देवता रई, आ देवतन इसन स्थापित ननोर, अदा चेड़अर की एकदन ओन्द्रआ लक्कर रअनर। एरा लगदर इवंदा कोहा पखना रई कि दू झन आलर चेड़आ की ओन्द्रआ लक्कर रअनर। औंगे इवंदा गे छाड़सा ओंगा लक्की रई और अक्कुन इसन इदिन स्थापित ननोर और इसन ओन्टा छोटे बकरा गही पूजा ननोर, बकरा गही बलि चिओर एन्ने लेखे। आदिवासी कुँड़ुख़र गही रूढ़िवादी पूजा परंपरा नू नेग चार रई। और एन्ने लेखा नाम इदिगही चलते नाम आदिवासी हिकदत और नन्नर ती नाम अलग मन्दत। नाम ई धरती गही पूजा नन्दत, ई बीड़ी गही पूजा नन्दत, और ई धरती और बीड़ी नू गही मझी नू जो प्रकृति रई, आ प्रकृति गही पूजा नन्दत नाम, औंगे नमन प्रकृति पूजा बअनर और नाम आदिवासी गिनरदत। और आदिवासी हिकदत, आदिवासी बअना गही मतलब आदिकाल ती, एका आदिकाल ती नेहूँ बलनर एवंदा पच्चा, अवंदा पच्चा पूजन नाम इन्ना पूजा नन्ते बरआ लक्कर रअदत, ई धरती गही, ई प्रकृति गही, ई मन्ने मास, गढ़ा डोढ़ा, ऊँच नीच, हुरमी गही नाम पूजा नन्दत, नाम प्रकृति पुजारी कहारदत। अक्कुन एरा लगदर का इसन चंडी पूजा नू जो छोटका बकरा गही पूजा मनी, बकरा गही बलि चिअनर, आदिम प्रक्रिया इसन मना लक्की रई। और ई पखना ओन्टा देवता हिकौ, देवतन पद्दन खापा खतरी गे ओक्तअनर और ई देवता पद्दन खापर की उइय्यी और बरना उल्ला गूटी दौले लेखा पद्दन खापी। एका कोंड़ा ती हूँ बेमारी सेमारिन कोरआ मा चिई। इदगही काम हिकौ महामारिन रोकना। पद्दा नू कोहा कोहा बेमारी एकदन महामारी बअनर, छोटे मोटे बेमारी मानने लेखा अड़बेड़ा नू इदिनुम पूजा नन्नर और पद्दा खेप्पा ता पहानर रोकनर। नीम अख़दर का पद्दा बिगड़री होले पहानर दिम ओन्टा ख़ेरन पूजा ननर की महामारिन रोकनर बअनर। और हकीकत नू अन्नेम एरतारई। तो एन्ने लेखे पूजा मंजा केरा, बकरा गही बलि चिच्चर और ये चंडी पूजा मंजा केरा। पहकन ये चंडी देवता पद्दा नू दू अड्डा नू रई और इसन मुंजुरका ख़ोख़ा अक्कुन दूसरा गुसन और ओन अड्डा चंडी वाला पखना रई। आ पखना नू अक्कुन पूजा नना कालोर। अदिन हूँ ई तंगली उइका रहचा, अस्ते केरे बिद्दियर और इदा ओत्थरका रअनर। और इस्ते केरे अक्कुन ईद हूँ अगले साल खतरी गे तंग्है पुना एड़पा बेद्दो। एन्ने लेखा एरा लगदर हेअनर एकदम रटरटाय के और आस गे एन्दरा हूँ मा एथरई और आस मइय्याँ सवारी बरई चाला अयो गही धर्मेस गही ये रूढ़िवादी सरना परंपरा नू। और एन्ने लेखे नम्है पूजा पाठ मनी, इदिनुम नाम चंडी पूजा, माघे पूजा, एड़ा मोख़ना बअदत। तो दगे इदिन शांत से एरना गही प्रयास ननोत। देखा, वो देखा, कूदाता है। कितनी लगा मिली पेड़ लगा लगा ढार पकना। लगा ढार। पापा भी, हाँ, मैं। पापा, मैं भैया। आए कल ठीक से हेबड़ा ना। अरे, ढोलकी बजाओ तो। भगत रे। हाँ, क्रांति कनु।